जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और एक बार फिर स्वागत करत हूँ आज के नया वाला व्लॉग में। आज के नहीं, मतलब ये हा दोपहर वाला व्लॉग हरे, जेमे हमन हा केक बनाने वाला हन। तो एक ठो केक हा रेडी होके ओला सेट होए बर छोड़ दे हन, और अभी बनात हन दूसरा वाला केक, जो कि छोटे वाला हरे। ये देख सकत हो, ये दे, और अभी ये भी थोड़ा बहुत कंप्लीट हो गए, अब सेट होए के लायक हो गए। त एला रखबो फ्रिज में, ताकि थोड़ा देर तक, 10-15 मिनट तक अच्छा सेट हो जाए। ओकर बाद डिजाइनिंग देबो जो भी, है ना मोटी? आधा टेबुल में नीचे रखे। संगवारी हो, लेद दे लेद दे करके हमर केक ह घला बन के तैयार हो गए हे और बने के बाद काफी प्यारा लगत हे। ये वाला केक ला हमन वैभव नाम के एक झन लइका बर बनाए रहेन, जेकर पहली बर्थडे रहिस हे। अउ दूसरा वाला केक में हमन बहुत अकन गुलाब फूल बना दे रहेन, काबर कि गुलाब फूल बनाए बर सीखत हन, त शौके शौक में अब्बड़ अकन बना दे रहेन। लेगइया घलो आगे, तो चलो फटाफट से पैक करके दे देथन। तो गुलाब फूल है ना, निकले मत, हलाहू मत ज्यादा। एकदम धीरे धीरे लगे। रेंगत रेंगत जाओ, तेकर ले। नहीं, रेंगत मत जाओ, बैठे रहो, लेकिन ना साइकिल में जी। साइड में निकल हूँ। ज्यादा हिलाऊ मत, काबर कि पिघलत ना क्रीम, गर्मी में। गर्मी के कारण बिक्कट जोर के पिघलत हो। ये रहिस हे फर्स्ट केक, जेला मोटी ह अपन दीदी करा ले ट्रेनिंग लेके बाद पहली बार बनाए रहिस हे, जेला हमन घरे खाए बर बनाए रहेन। तो एकरो डिजाइन ह घलो बहुत ही बढ़िया बने रहिस हे। अउ अब्बड़ अकन कप केक बनाए रहिस हे, जेमे हमन देखत रहेन कि मशीन ह कितना टेम्परेचर में एला बना के तैयार कर लेथे। साथ ही साथ एक से एक डिजाइन बना के भी देखत रहेन। ये वाला केक ला हमन लेगे रहेन मोटी के मायके, काबर कि ओमन कहत रहिस हे केक सेक बनाथस त हमन ला खवाए कर, अइसे कहिके एकरे सेतन लेगे रहेन। आज मैं हा कप केक बनाहूँ ट्रेनिंग के बतौर। मोटी मोला बोले रहिस हे, मोला त बनाए बर आ जाथे, त तहूँ सीख जाबे, त हेल्प करबे मोर, बहुत जल्दी केक बन जाही, अइसे कहिके। त ये देखो, मैं ह बनाए हूँ कप केक, गुलाब फूल। ये दे, ये दे। कैसे बने संगवारी हो, कमेंट में घला बताहू, हम तो खाओ। तो ये हरे दूसरा वाला, एला मैं अपन बर बनाए हूँ। ये वाला ला मोटी बर बनाए हूँ, मोटी बर। ये बहुत प्यारा बने हे, बहुत मस्त हे। एकर फोटो भी मैं हा ये वीडियो में डाल दूँ, ठीक है। बहुत ही अच्छा लगत हे। ये मोटी ल कहत हूँ, ये देख खा ले, अइसे कि त नहीं खाओ कहत हे, कैमरा चालू हे कि, और कैमरा बंद करे तहन। एकदम मस्त बने हे, देखो। कुछ तो है ब्यूटीफुल। टेस्ट करा दो जी। ये, ये, ये। ये तो पूरा खा दिया। हाँ बेटा, ये दिखा, दिखा। वो देखा हाथ में। ये देखो भाई, बच्चा खा रहा है केक, कृष्णा भगवान बन गए हैं। आ कर बेटा, आ कर, आ करो, आ करो। बस, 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 ज्यादा मत खा, बस हाथ पोंछ दे बस। सर्दी पकड़ ली है। त संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो में अतने कर रहिस हे। अगर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक कर लू, अउ भूले भटके कोई हमर चैनल में पहली बार आए हो, नया आए हो, तो चैनल ला घला सब्सक्राइब कर लू यार, काबर कि हमन इसने व्लॉग बनाते रहथन, आप मन के एंटरटेनमेंट करते रहथन। अउ का बोलथे, पहली कस में वीडियो एडिटिंग नहीं कर पाऊँ, ना ही शूटिंग कर पाऊँ, काबर कि आप मन ला तो पता ही है, मोर मोबाइल खराब हो गए, तो ये नाम से थोड़ा सा दिक्कत हो जाथे। अब बाद में ये सब चीज़ फिर से करे के कोशिश करहूँ। अभी तो फिलहाल नहीं ले सकूँ मैं मोबाइल, अभी मैं हा मोटी के मोबाइल में ही वीडियो एडिटिंग शूटिंग जो भी है करत हूँ। त फिर थोड़ा से मिलथन आने वाला व्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।